आज के व्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाहू। तो संगवारी हो, आज के व्लॉग एकदम शाम कन से चालू होवत हे। अभी बहुत दिन हो गए व्लॉग नहीं डाले रहूँ सगाई वाले के बाद। और अभी तो शाम के टाइम हे संगवारी हो, बैठे हैं चाय पानी पी के। अभी मतलब थोड़ा शाम टाइप हो, शाम नहीं भाई, रातें हो गए हैं। और पूरा आप लोग दिखाते हैं माहौल। अब संगवारी, मैं हर अपन बहिनी के रबड़ ला कहाँ देहूँ? कहाँ हे? कहाँ हे? ए दे संगवारी हो, एक रबड़ ला ना, ये बड़े वाले रबड़ रहिस, तेला मैं काट देहूँ, त बहुत फुला हे झगड़ा करत मोर सन। एकर पेपर आज बेकार गे, तेकरे सेती अरे संगवारी, ए बेचारा रबड़ ऊपर गुस्सा निकालत हे। रख। तो संगवारी हो, अभी रबड़ ला काट दूँ, गुस्सा हो गए हे। और अब आप मन ला दिखात हे, फिर लाइट वाइट ला चालू नहीं करी लो। यही। और दिखा तो आप मन ला मम्मी का करत हे। तो संगवारी हो, मम्मी ए दे पूजा करे बर जात हे और मम्मी ह अपन दोस्त संग बात करत हे। It's my mom. ये मेरा भाई। कैसे देख रहा था संगवारी हो? कुछ बोलना चाहत हस मोर चैनल पर? सब्सक्राइब मत करो। अच्छा, नीचे हम चलते हैं, थोड़ा सा हमारे छत के का माहौल है, देखते हैं। हाँ, नहीं तो छत में चल देना चाहिए। और ये हमारे घर के पास अभी संगवारी हो घर बना हवे। ये दे, आधा हो हे अभी यहाँ। धीरे धीरे बनत हे, घर बनत भी बहुत टाइम लगथे भाई। हमर घर टंकी फिट हो गई। CG blast next. और अभी मोर चलत हे नानी यहाँ जाए के प्लानिंग। जाहूँ, नानी भी बुलात हे, बेचारी अकेला हो जाथे, त जाना हे मोला। अउ अभी का बोलत हूँ? हाँ, अभी होली आने वाला हे संगवारी हो, और आप मन ला रोज मस्त नया नया वीडियो वगैरह देखे बर मिलही। अब बनाबो फुल कॉमेडी वाली वीडियो। राजी लग जाते ना। अब संगवारी हो, आप मन कमेंट वमेंट करे कर लो। ये तो सब्सक्राइबर देखा संगवारी हो छत ले। अब ये हमर वीडियो मन ला देखत रहिथे संगवारी हो, एकदम तो देखत मोर व्लॉग बनात के ऐसे रहिथे ना, काकरो वीडियो देखबे त मतलब एकदम एहे देखबे, जैसे वीडियो बनात हे त वो देखबे त अच्छा लगथे ना, कैसे बनात हे, इस टाइप के लगथे। देखत बेचारी हमर घर के नीचे में हम देखो रे, बुआ मन के घर हरे, घर मन के लाइट अभी जले थे, जले नहीं है। कुछ इस प्रकार से दिखत हे माहौल शाम कन के। चलो संगवारी, हमर घर का एक ठो नान दुकान हे, तो दिखात हे। ये दुकान ला पूरा संगवारी प्रोफेशनल बना डरे हे। चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, आप मन ला आगे दिखाथन का का होथे। संगवारी हो, आप मन ला दिखात हे, मोर बहिनी ना दिया जलावत हे, अभी ऊपर जाही। ये जला डरिस, पाँव वाँव परना नहीं, इसने आ जाथे दिया जला के। बाद में हम मन चलते हैं नीचे। हो, दिया विया जल गया, थोड़ा बहुत वीडियो वगैरह एडिट वेडिट करके। ये लोग बैठे हैं अभी भी। तो संगवारी बने रहो व्लॉग में, आगे दिखाते हैं का होथे। संगवारी हो, मोर माँ जावत हे। हाँ, चल ठीक। कहाँ जात हो? संगवारी ले भिखारी ले आही। का बोलने वाला है आप मन कमेंट में बता। ए संगवारी हो, बोलने वाला है कि हॉटस्पॉट ला ऑन कर दे कहिके। डुम डुम। 5G phone के यही फायदा रहिथे। डुम डुम। जल्दी दे। मोर नाम लगे लगी संगवारी हो, ले भिखारी ले वाले। मोर नाम मीनाक्षी साहू नहीं, ओप्पो A3 5G करके लिखा है। तो संगवारी हो, अभी हमन करत हन गुपचुप। एक खावत हन, करत हन नहीं, कुछ खावत हन हमन ह गुपचुप। ए दे, आधा म पूरा मीठा चटनी डाल डरे हे। ए टूरा झगड़ा करा संगवारी हो। 10 रुपया धर ले हे, गुपचुप ला हे, तेकरो बर लालचापन करत हे। ए, गुपचुप ला खाए ले नहीं खास, बड़ता। संगवारी हो, अइसने कोन कोन कहिथो, कमेंट में बताओ। पानी अच्छा नहीं है। तो मत खा, मत खा गाइस। तोर आगी बरा दिगा। संगवारी कर आँखी अभी थोड़ा जलत रहिस हे। पानी ला बंद कर। एक पूरा सब्जी भाजी निकाल के रखे, मिर्चा। आलू बस। संगवारी महू खा लेथे। कैसे? पानी पानी बस। संगवारी ठीक है। सिरकत कोई। ये दे पानी इतना अच्छा दिखत हे। महू इतना खा ले। ये टेस्ट बता दो कैसे लगा। स्वाद नहीं है कहा संगवारी, फीडबैक देत हे, अब देखथन का है। स्वाद नहीं है। कुछ नहीं, मतलब चुच्चुर भी नहीं लगा। चुच्चुर बात है। क्या? ये पटोल काटना बता देते हैं। चुप कर। पूरा स्वाद ही नहीं आ। देख रे पानी का। अच्छा लगा संगवारी हो, इतना भी बेकार नहीं लगा था। ओके है, ओके बोल सकते, ज़्यादा भी अच्छा नहीं है, ज़्यादा भी अच्छा नहीं है। जलजीरा डाले रहते ते अच्छा लगता। अच्छा ही नहीं लगा, पूरा खराब लगा। कैसे लगा कि बस यार से आगे। बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, अभी मोर बहिनी बनावत हे खाना। का सब्जी बनात हस? भिंडी। भिंडी के भुजिया बना संगवारी हो, दाल बनात हे। भारी सुंदर लगत हे सब्जी ह। बनावत हे। कुछ बोलना चाहते हो? कैसे गिस तोर पेपर? जरा बता। अच्छा गिस। अच्छा गिस मतलब अच्छा नहीं गिस संगवारी। एकदम बाहर से आई। 50 नंबर आई रहूँ। अच्छा गिस होही तभी कहा। मम्मी अभी हॉस्पिटल में संगवारी हो, तेकरे सेती अभी नहीं दिखत हे। संगवारी हो गए नाइट और अभी हमन ह देखत हन टीवी इशिता, ये है मोहब्बतें, पागल हो गए संगवारी हो, ये है मोहब्बतें, ओकर संग शादी करो तो, ओकर संग शादी करो, 10 झन संग शादी करो, तो इसमें जो है ना संगवारी हो, कौन कौन देखते हो कमेंट में बताओ। और मोर बहिनी अपन दोस्त संग बात करत हे, एक दिन भर संगवारी हो, जब पेपर चालू टाइम लगे। ये इतना नंबर ला है, इतना नंबर करके इसे, इसे। ठीक है संगवारी, आज के ब्लॉग ला यहीं एंड करते हैं। नेक्स्ट ब्लॉग के साथ। जय जोहार।